जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कइसे हा आप मन? बने बने हवन। आशा करत हौं जम्मो संगवारी मन स्वस्थ होहा अउ मस्त होहा। तो संगवारी हो, आज मोर हवय बर्थडे, ठीक है? तो संगवारी हो, मोर बर्थडे के आप मन हा बहुत सारा शुभकामना दिहा, मोर कमेंट बॉक्स ला भर दिहा, ठीक है? तो संगवारी हो, उतना ज़्यादा स्पेशल तो हमन करत नहीं हन, पर हमन बर्थडे सेलिब्रेट करबोन, केक वेक कटिंग करबोन। तो अभी चला हमन हा बनात हन आलू अउ छोले के सब्जी अउ पूरी बनात हन संगवारी हो। त चला देख सकत हा, मिक्सी में अभी पीसे हव। अउ बहुत ज़्यादा गर्मी लगत हे अउ रोत रोत भी रहे मैं अपन बर्थडे के दिन, काहे के ले प्याज ला पीसे हव एखर नाम से। त चला मैं दिखाहूँ अभी हमन का का करत हन, ठीक है, जम्मो संगवारी मन। हाँ, तो संगवारी हो देख सकत हा, मम्मी बनावत हे अभी पूरी अउ एहा कंपनी देवत हे ना। अरे भाई, अरे मोर बहिनी संध्या, सुमन, अउ दे मोर दीदी पूरी सब्जी बनावत हे। चलो, बाय बोलो। बाय बोल ना। बिजरा, बिजरा से बिजरा। ओ जो है संगवारी हो। अउ देख सकत हे, दे मन ह पोज मारे के बात करत हे। अउ एती बनात हे अभी, का बनात हे सीमा दीदी? पूरी के तेले गरम होथे। तेले ह गरम नहीं होय। प्याज मन तो हो गए। प्याज तो पिसा गे। देख सकत हमन सब झन अभी फुग्गा फुलोवत हन। देख सकत हा मोर भाई, नाना अउ मोर बहिनी। मोरे ती देखाव, दिन भर फूलत नहीं है तू। देख सकत संगवारी हो, बेचारी के कतना दम हे, फुग्गा फुलोइस हे। एकर दम ला देखन कतेकन फुलोथे। एकर स्पीड ह बढ़त हे, गुस्सा म लगत हे, हाइपर होथे। देख सकत संगवारी हो, मैं एती वीडियो बनावत हव। अउ संध्या बता, मोर बर्थडे के तोला का, मतलब, अच्छा लगत, नहीं लगत हे? कुछ बोलबे त? बस हैप्पी बर्थडे हो। अउ कुछु नहीं संध्या, बस हैप्पी बर्थडे बस हो। तो का कर, पूरा दुनिया भर के विशेस देत हन तो कर। हाँ, ऐसे बोले करना। अउ का कुछ बोलना चाहत हस मोर संगवारी मन ला? मोर भौजी के बुला ना। तोर भौजी ल बुलावा। अरे, अइसना झन कहि गा, हाँसही सब देखही त। बाओ भौजी, का करत ह जी? ए दे। ऐ संगवारी और पापा, तै कुछ बोल पापा। हैप्पी बर्थडे टू you बेटा। गौरव बने। मुँह पिराथे संगवारी हो, ज्यादा फुग्गा फुलोबे त। एहा मोर फेवरेट कलर हे, पर्पल हे, एखर नाम से मैं लाए हव, पर दीवाल अउ कलर ह सेम हो गए हे। अउ संगवारी हो, फोटो खिंचाबो न ते बर्थडे लंग ह नहीं आही लगत हे। अब फोटो में देखथन आथे कि नहीं आवय। अउ देख सकत ह अभी सब ये दे भिड़े हे, देख सकत ह अभी हमन बर्थडे सेलिब्रेट करत हन। अउ देख सकत ह मोर केक, त देख सकत ह हम सब झन बक बक करत हे। अंडा वाला थोड़े। नहीं, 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 नहीं। अब यार, एकदम अचानक से बात कर दिस ना, अंडा वाला थोड़ी है कहि के। वीडियो।